दरड़े ते सलातो सलाम जी हाज़िरी ॾियण जे लाइ फरिश्ता मुर्कदा अचनि रोंदा वञनि त अलाए कॾहिं वरी इन यार जे दर जी हाज़िरीअ जो मौक़ो मिलंदो। उन महबूब जे गुंबज़े खज़रा जे छांव में मुझे मुस्तफ़ा जे भाकुर में अबू बकर ऐं उमर सुहिणो सुता पिया आहिनि। छा मुंहिंजो मुस्तफ़ा इन्हनि खां राज़ी न आहे? ऐ मुसलमान मूंखे चवण दे छा मुझे मदीने जे ताजदार न फरमायो त मां बैन बैती व मिंबरी रोज़तम मिन रियाज़िल जन्नह। छा मुझे मदीने जे मीर न फरमायो त मुझे घरड़े खां वठी मुझे मिंबर ताईं हे सॼो टुकड़ो जन्नत जो टुकड़ो आहे? जवाब दे। छा मुझे मुस्तफ़ा न फरमाया तू ते बरकातू नफिल रुगी पढ़ी जान जो जोर लगाई उते केडी मल सजदो नसीब थे केडी मल पेरन ते सजदो दींदा हूं पो बि जने पढ़ी बस कंदा हूं ये महसूस थींदो आ जण गुनाहन जा अंबार लही विया पाक थी वियासी। तू असा के हिकड़ो नफिल नसीब थे त दिल अंदरों आवाज दे त मुबारक तई फकीर अज तू दुनिया में गुनाहन का पाक थी वे रुगी रियाजुल जन्नत जे टुकरे में अम्मा आयशा सोहणीअ जे उन सुतून जे हेठों तोखे रब बरकातू नफिल नसीब करे मिंबर रसूल जे भर में मुंहिंजा दोस्त मेहराबे रसूल जे भर में रोज़े रसूल जे भर में तोखे बरकातू नफिल नसीब थे त तू चई गुनाहन का पाक थी सही यकीनन थी वे शफाअत तुझे ला वाजिब थी वे जेके 24 कलाक महबूब जे हंज में सुता पिया इन्हनि जे ला जन्नत मुश्ताक न होंदी छा? पांजे पाण खे संभाल पांजे जुबान खे संभाल याद रखी छॾ मुसलमान जबल सां मथो टकराईंदे मथो टुकड़ा टुकड़ा थी वेंदे जबल खे कुछ भी कोन थींदो जबल के कुछ भी कोन थींदो तुझो मथो पाश पाश थी वेंदो। मुझे महबूब मुस्तफा जे सहाबा जो अदब कर अगर बेअदबी कंदे याद रखी छड़ मुसलमान मुझे मुस्तफा जे सहाबा जे शान में कहीं भी किस्म जी कमी कान ईंदी मगर तुझो बेड़ो गरक थी वेंदो। अल्लाह ताला तवा सा के बेअदबन खां बेअदबी खां ऐं एहड़न महफिलन खां भी खुदा पांजे पनाह में रखे। अल्लाह ताला अदब वारियूं प्यार वारियूं इश्क वारियूं मोहब्बत वारियूं महफिलूं नसीब फरमाए। व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन चई करे पंहिंजे अकीदत जो इज़हार छो त मां एडियूं काफियूं अॼु कढी आयो हुअसि त अॼु ॾाढियूं काफियूं चवंदुसि पर पोइ शायदि मालिक खे मंज़ूर न हुयो न हाणे आयो पाण ही तव्हांखे झुमाईंदो। मां सिर्फ़ रुगी पंहिंजी मोहब्बत अकीदत जेका इन नाक़िस खे पंहिंजे मुर्शिद सजण साईं सां उन जो इज़हार थो कयां जेका पंहिंजे कामिल पीर जे अज़मत में शान में मूं पंहिंजे अकीदत जो इज़हार कयो आहे पंहिंजी अकीदत बयान थो कयां। है न कहे अमीर जा न कहे वज़ीर जा है न कहे अमीर जा न कहे वज़ीर जा असी गुलाम आयो सजण साईं पीर जा न कहे अमीर जा न कहे वज़ीर जा असी गुलाम आयो सजण साईं पीर जा न कहे वज़ीर जा। खणी जॾहिं नेण सुणो निहारी दो आगे आशिकन जे दिलन खे जियारी दो आगे। खणी जॾहिं नेण सुणो निहारी दो आगे आशिकन जे दिलन खे जियारी दो आगे। है मौजुन में सदा मौजुन में सदा फकीर रहंदा अदा मिली निगाह जो जन खे वियो खैर आ न कहे अमीर जा न कहे वज़ीर जा असी मुरीद आयो सजण साईं पीर जा न कहे अमीर जा। दुनिया सजी घुमी ॾिसो इजाज़त अथई अदा
मुझे सजन पीर जहड़ो किथे गोले ॾेखारता दुनिया सजी घुमीनस इजाजत अथई अदा मुझे सजन पीर जहड़ो किथे न मिलंदई अदा अहिड़े दौर में फितने जे दौर में गली गली शहर शहर में फैज आ न कहे अमीर जा न कहे वजीर जा असी मुरीद आहियूं सजण साईं पीर जा न कहे अमीर जा भला भाग रब कया इन ताहिरी फकीर जा हथड़ा नसीब थिया थस कामिल सजण साईं पीर जा भला भाग थिया रब कया इन ताहिरी फकीर जा हथड़ा नसीब थिया थस सजण साईं पीर जा हाणे मौजू करे दिसी दुनिया ठरे हाणे मौजू करे पई दुनिया चवे दिसो राज पर मथा ही कुर्ब पीर जा न कहे वजीर जा न कहे अमीर जा असी